आगे अखरी हो हमर संसार तू आरती सजा दे नगे। आगे अखरी हो हमर संसार तू आरती सजा दे नगे। आगे सोना अपन हाथे हमर लहा से में तू अगिया लगा दे नगे। आगे सोना अपन हाथे हमर लहा से में तू अगिया में जला दे नगे। आगे कर दी है करमा किरिया गे। अवात्मा के शांत दी है वो तोरे भिरिया गे। आगे कर दी है करमा किरिया गे। अवात्मा के शांत दी है वो तोरे सौ से शरीरिया तू कफन से हमारा उठा दे नगे। आगे सोना अपन हाथे हमर लहा से में तू अगिया लगा दे नगे। आगे सोना अपन हाथे हमर लहा से में तू अगिया में मरलो के बाद ना भूलोगे कर जावा। और हमारा जाके मोबाइलवा से कराओ मैं से जावा। मरलो के बाद ना भूलोगे कर जावा। और हमारा जाके मोबाइलवा से कराओ आगे सूरज कुमार के इच्छा पूरा दे नगे। आगे सोना अपन हाथे हमर लहा से में तू अगिया लगा दे नगे। आगे सोना अपन हाथे हमर लहा से में तू अगिया में